हेलो तो नमस्कार भाई लोगन कैसन बानी रहो सो रहुआ सब देखा था नहीं अपना भाई के यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल चैनल में। हाँ भाई लोग, इस वीडियो में हम बात करे जा रहा बानी भोजपुरी के सुपर स्टार गायक यानी दीपक दिलदार के बारे में। तो हाँ भाई लोग, हम बताएब कि दीपक दिलदार जी के एगो बहुत ही बढ़िया गाना के शूटिंग हो रहा बड़ा भाई लोग। जौना गाना के शूटिंग नेपाल में हो रहा बड़ा भाई लोग। हम वो गाना के शूटिंग वीडियो के कुछ पिक भी रहुआ सब के वीडियो में देखावा तानी, जौना फोटो पिक दीपक दिलदार जी अपना फेसबुक पेज पे डालले बानी। हम बताए भाई लोग कि बहुत ही बढ़िया धमाका सॉन्ग आ रहल बड़ा भाई लोग, जौना गाना के शूटिंग बहुत ही जोर तोड़ से हो रहल बड़ा। अगर रउआ सब दीपक दिलदार जी के फैंस बानी या दीपक दिलदार जी के गाना सुनल चाहतनी, बहुत बढ़िया लगतानी, तो रउआ सब ये वीडियो के ज़्यादा पूरा देखी भाई लोग और ये वीडियो के ज़्यादा ज़्यादा शेयर करी। और हम बताए भाई लोग कि गाना आते ही रउआ सब के हम एगो वीडियो बना के रउआ सब के बताएब कि वो गाना कब रिलीज होई और वो गाना के नाम का बा। अभी नाम भी ना आयल बा लेकिन इ गाना के शूटिंग हो रहा बड़ा भाई लोग नेपाल में। तो रउआ सब दीपक दिलदार के फैंस बनी तो वीडियो के शेयर करिए, चैनल के सब्सक्राइब करी जा और लाइक